जी हाँ संगवारी हो, मैं हिलेंद्र ठाकुर और आज आए हैं हमर 36 मॉल बिलासपुर में हमर छोटे भाई आनंद मानी के पिक्चर, छत्तीसगढ़ी पिक्चर सरई देखे बर। तोला नहीं छोड़ो। और फिर इसके आगे आनंद मानिकपुरी जबरदस्त स्टोरी लिखे और लास्ट तक, अच्छा। लास्ट बाइट तक ना सीट से उठने नहीं दे रहे थे। अच्छा। अरे अब क्या होगा? आनंद भैया के सरई पिक्चर एकदम झकास। झकास। सुपरहिट मूवी, सुपर, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा, सभी को देखना चाहिए। में ना ऐसा पिक्चर बंद कराना चाहिए। रेटिंग के हिसाब से भी बढ़िया रही है, गाना भी बढ़िया रही है, अच्छा। सब कुछ कंक्लूडेड है, मतलब पूरा, अच्छा, फैमिली ओरिएंटेड पिक्चर है। अच्छा। पूरा फैमिली एक साथ बैठ के देख सकते हैं। अच्छा। वो हिसाब से बहुत प्यारा पिक्चर बनाया है। अच्छा। बहुत ही जबरदस्त कहानी है, एकदम नया कहानी है। जैसे कि छत्तीसगढ़ फिल्म जैसे अभी तक देखत आहो, तो ओकर से एकदम नया कहानी मिली और बहुत अच्छा कहानी है। बहुत बेहतरीन फिल्म है, इतना बेहतरीन लगिस हे कि हर प्रकार से मनोरंजन है, हॉरर है, यानी पैसा दे चुका जाही आप मन के देखे में। और मया दुलार जरूर बनाओ, वीडियो देखे जरूर आओ आप मन। त जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जोहार इंसान चैनल में स्वागत है, welcome. तो संगवारी हो, आज आए हैं हम सरई मूवी देखे बर, सस्पेंशन और कॉमेडी से भरपूर है संगवारी हो। आनंद मानिकपुरी सर के जो फर्स्ट फिल्म है संगवारी हो। तो संगवारी हो, आज आए हैं हमन बिलासपुर के 36 सिटी मॉल, जो बिलासपुर में है संगवारी हो। तो यहाँ पिक्चर लगे संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन जानबो दर्शक से कि पिक्चर कैसे टाइप बने और का रिस्पॉन्स मिलत हे दर्शक मन से, सब चीज़ ला जानबो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला ये पिक्चर के भरपूर मजा ला दिखाबो और दर्शक मन से पूछबो कि पिक्चर कैसे बने, कैसे लगिस दर्शक मन ला। तो चलो संगवारी हो, देखाथन दर्शक मन से पूछथन। तो देख लो संगवारी हो, सरई मूवी पूरा कंप्लीट हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, आओ जानथन सरई मूवी के बारे में, और खास बात जानबो संगवारी हो पिक्चर के दर्शक मन से। तो देख लो, निकलत हे अंदर से, तो तबाही। तो संगवारी हो, बहुत ही ज्यादा हाउसफुल हवे यहाँ मूवी, बहुत ही जबरदस्त मूवी हवे। हेलो। कैसे लगी फिल्म? कैसे लगी? का चीज अच्छा लगी सबसे ज्यादा? जी सर, क्या कहना चाहोगे? सर, पिक्चर कैसे लगिस आप मन? जबरदस्त, आनंद मानिकपुरी जबरदस्त स्टोरी लिखे और लास्ट तक, अच्छा। लास्ट बाइट तक ना सीट से उठने नहीं दे रहे थे। अच्छा। अरे अब क्या होगा, अब क्या होगा करके। अच्छा। बहुत जबरदस्त। अभी तक जो छत्तीसगढ़ के सिनेमा में, अच्छा, जितने डायरेक्टर प्रोड्यूसर अभी तक हुए, अच्छा। लव स्टोरी, परिवार, पिताजी, माताजी, अच्छा। लेकिन इसमें जंगल और सस्पेंस, भूत, अच्छा। और आत्मा की कहानी, अच्छा, डाल के आनंद मानिकपुरी इतिहास रच दिए। बहुत गजब मेहनत, अच्छा। पूरा दिख रहा है मेहनत आनंद, अच्छा, मानिकपुरी। अच्छा। जबरदस्त चलेगा। अच्छा, हाँ। तो गाना सुना के बता लो भैया आप मन ला। अब एक ही बहुत वायरल गाना है, अच्छा, जो एकदम ट्रेंडिंग में चल रहा है। अच्छा। मैं तोला नहीं छोड़े, किरिया खिया ले तोला नहीं छोड़े। बहुत जबरदस्त, अच्छा। बहुत शुभकामनाएं। अच्छा, तो बहुत बहुत धन्यवाद भैया जी। आनंद भैया के सरई पिक्चर एकदम झकास। झकास। मैम, आप मन ला कैसे लगी? अच्छा। कॉमेडी कैसे लगी? बहुत अच्छा था। सुपर हिट, सुपर हिट movie, super. बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा, सभी को देखना चाहिए। सभी को। एक आध मिथुन का डायलॉग बता। मिथुन के डायलॉग। तो संगवारी हो, आओ फैमिली वाले से जानबो पिक्चर कैसे लगिस हे। अच्छा, तो गाना सुना के एक बार बता दो ना। अच्छा, तो आप मन ला कैसे लगिस पिक्चर ह? अच्छा, अच्छा, अच्छा। का अच्छा लगिस? कॉमेडी अच्छा लगिस? जय जोहार। अच्छा, तो कैसे आप मन ला लगा फर्स्ट फिल्म में आया था? अच्छा, एक गाना सुना के बताओ। छोड़ाऊं। अच्छा, एक बार गा के सुनाओ ना। मैं तोला नहीं छोड़ाऊं। और फिर इसके आगे किरिया खवा के, किरिया खवा के मतलब। अच्छा। कॉमेडी जैसे बता दी। कॉमेडी में? कॉमेडी बहुत अच्छा रहिस हे। जी। पूरा पारिवारिक फिल्म है। हाँ, पूरा पारिवारिक। अच्छा। बहुत सारा तकिया कलाम यूज करे गे, वो मन आपको कैसे लगिस? वो भी बहुत अच्छा था। किस्त में। किस्त में ले दे के। हाँ, वो तो सबसे परफेक्ट था। मिथुन के भी डायलॉग। हाँ, उसका भी अच्छा था। दाई, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगे। कॉमेडी आई। जी सर। ये तो सूरज के पापा है, पीछे लगा। सूरज के पापा। बहुत अच्छा पिक्चर है, कॉमेडी है, भरपूर है, रहस्यमय पिक्चर है। हम सब दर्शक से निवेदन करते हैं, आप सबके मया दुलार हमारा मिलत रहा है इससे। और आज तो बहुत अच्छा रहिस हे, पूरा शो हाउसफुल से, सब ला धन्यवाद। आप सबके मया दुलार हमला ऐसे मिलत रहा। धन्यवाद। तो सर, आप मन ला कैसे लगिस? बढ़िया रहिस सर, बहुत बढ़िया पिक्चर रहिस हे। तो छत्तीसगढ़ में ना ये सब पिक्चर बनते रहना चाहिए। रेटिंग के हिसाब से भी बढ़िया रहिस हे, गाना भी बढ़िया रहिस हे। अच्छा। सब कुछ कंक्लूडेड है, मतलब पूरा फैमिली ओरिएंटेड पिक्चर है। पूरा फैमिली एक साथ बैठ के देख सकते हैं। अच्छा। वो हिसाब से बहुत प्यारा पिक्चर बनाया। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद सर। बहुत बहुत, पहले तो जय श्री राम भाई हो, बहुत बढ़िया पिक्चर बनाया यार आनंद। मैं सब जन से कि जतके जन नहीं देखा तो ना, सब जन ला निवेदन है यार, देखो, फैमिली पिक्चर है और एज अ क्रिएटर पिक्चर बहुत शानदार है। जैसे कॉमेडी, गीत, संगीत, बाकी सब मामला देखा जाए। हर फील्ड में ना कहीं भी कोई कमी नहीं है। गाना भी बढ़िया है, एक्टिंग तो नो डाउट बढ़िया ही है, स्क्रिप्टिंग भी बढ़िया है, स्क्रीन प्ले भी बढ़िया खेले गए हैं। जी, जी। कहीं भी ऐसे नहीं लगता है कि कहीं कहीं बीच में लगता है कि ना, ये पकड़ मिसमैच हो रहे हैं, लास्ट में आके पता चलता है कि यार ये कर कारण से ऐसे है। तो जैसे कि शुरू में जब फोन करते हैं ना कि आनंद ला बताते हैं कि मानता जंगल में ऐसे ऐसे आवे, तो उस समय लगिस यार ये सब पर्सनली जाके काबर बताओ, बाद में पता चलता है कि अरे एकर कहानी है। कहीं ना कहीं प्लानिंग तो हर चीज ना अच्छा है, करेक्ट, मतलब जोड़े गए हैं। ठीक है, जनता से का अपील का? अरे यार, बहुत मुश्किल से, बहुत मेहनत से पिक्चर और कहानी बनथे, और कोई यदि कोई मेहनत करत ना तो ओकर मेहनत ला साकार करे के सिर्फ एक ही है कि आप पिक्चर देखो, ओकर बाद जजमेंट दो। तो प्लीज एक बार पिक्चर देखो, बहुत प्यारा पिक्चर बने हे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत। बहुत बहुत धन्यवाद। है ना, और खतरनाक रोल करे हे। का कहना है बताओ, कते खुशी होथे? और जोहार मितान चैनल के सबो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। और भारी खाटी रोल करे हस यार, ओकर तो आप ला बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। हमन ला पता ही नहीं चलिस कि तैं रोल करे हस पिक्चर में। अच्छा। जी, देखे ना, एंटरटेन बहुत अच्छा करे भाई, और बहुत सुंदर रोल करे, आप ला बहुत सारा बधाई हो। और दर्शक मन से का अपील करना चाहोगे फिल्म में? दर्शक मन से यही अपील करता हूँ भैया हो कि बहुत ही जबरदस्त कहानी है, एकदम नया कहानी है। जैसे कि छत्तीसगढ़ी फिल्म जैसे अभी तक देखत आहो, तो ओकर से एकदम नया कहानी मिली और बहुत अच्छा कहानी है। जी सर, आपके वीडियो, आपके वीडियो हमन रील्स में देखत रहिथन और घूम घूम के आप मन एकदम वीडियो बनात रहिथो, गमछा वाले के नाम से फेमस हो, है ना? तो ये फिल्म देखे आप ला कैसे लगिस? बहुत बेहतरीन फिल्म है, इतना बेहतरीन लगिस हे कि हर प्रकार से मनोरंजन है, हॉरर है, यानी पैसा दे चुका जाही आप मन के देखे में। और मया दुलार जरूर बनाओ, वीडियो देखे जरूर आओ आप मन। कभी ऐसे लगिस हे कि कोई आदमी पहली बार फिल्म बनात हे और कहीं ना कहीं झोल खात हे, ऐसे कुछ लगिस का आप ला? नहीं, नहीं, एकदम बेहतरीन, यानी ऐसे ढंग से बनाए हैं कि जाने माने, यानी बहुत साल से करत आ रहे हैं। मनोरंजन में कोई कमी लगिस हे? कोई कमी नहीं है। कोई कमी नहीं ना? कोई कमी नहीं। क्या बात। जी, आप मन कुछ कहना चाहू? हाँ, ये एक नंबर पिक्चर है, शुरू से आखिरी तक पूरा मतलब फुल धमाकेदार। कॉमेडी। कॉमेडी। गीत संगीत कैसे लगिस? अच्छा है। जी, ठीक। सर, आप कुछ कहना चाहेंगे? चंदन भाई। बहुत बढ़िया है फिल्म, सबसे हटके है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, पिक्चर देखे जरूर आहा। हमर आनंद भैया पहली बार सस्पेंस कॉमेडी सबसे भरपूर मस्त पिक्चर बनाए हवय। ऐसे लगत हे कि दिल खुश हो गया। सबके आवाज देखा, छोटा आज भी एक बार दिखे था भाई। क्या बात। एक बार जोर से बोलो, सरई। सरई! सरई! एक गाना गाओ ना, एक गाना। गाना गा दो, चलो एक गाना। नहीं छोड़ाओ, किरिया खवा ले तोला नहीं छोड़ाओ, मैं तोला नहीं छोड़ाओ, किरिया खवा ले तोला नहीं छोड़ाओ। जय जोहार संगवारी। संगवारी हो, आज के हमर इंटरव्यू आनंद मानिकपुरी सर के साथ, जो सरई फिल्म लगे उंखर मन के। तो आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, कमेंट सेक्शन में बताए ला झन भूलव संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अगला वीडियो मिलथन, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।